चरित्रे वाच केले चैतन्य शक्ती। हा। पारब्रह्मा जगद्गुरु सेवादास माऊली। कोनी काई? ये समाजेर माई अन हमारे रामपुरा छोटो सो तांडेर माई हमारो अंबादास महाराज, अंबा तांडेरो पवार, एरो आगमन भी हेगो छ न ओर साथो साथ हमारो वरसडारो भानुदास महाराज, हा। एर भी आगमन हेगो छ। हो। कोनी काई? तो तांडेवाळेन ईच केरो छूं भगवान, की एनुर सारी सद्बुद्धी देतानी ए भजनेर काईतरी लाभ लेचान म्हणून। हा। कोनी काई? ओर केये पुरता की भजन कीर्तन कशासाठी? माणसाला माणूस माणुसकी येण्यासाठी. कोनी काई? हा। म्हणजे के ते भजन कीर्तन कशासाठी? माणसाला मनोरंजन करण्यासाठी. मनोरंजन करण्यासाठी। कोनी काई? हा। तो हे सारू आपणेन भगवानेर नामेर मनोरंजन करू काय, भगवानेर नामेर काईतरी लोकून आचो ज्ञान मळी चाय म्हणून करताही भगवानेर नाम लेणूच आहे। हा। कारण भ्या, ओ गणनायकान ध्यान करा, गणनायका, तारे शिवाय पान हालेनी रे। हा। अरे तारे शिवाय पान हालेनी करताही तो ध्यान करूच आहे। एक वेळा बोला। सुंदर नाम तारो गाऊ रे नायका मार्ग। कोनी काई? काय? सुंदर नाम तारो गाऊ रे नायका मार्ग मारो। तारे शिवाय छेनी जागा जागी रोम रोमेमा भरो तारा। हे नायका? हा। तारो सुंदर नाम छ रे। हो। सुंदर नाम तारो गाऊ रे नायका मार्ग मळोच। हो। तारे शिवाय छेनी जागा कती। रोम रोमेम भरोच। रोम भरोच रे। हा। हमारे रोम रोम भरोच करताही के सुंदर नाम तारो गाऊ रे नायका मार्ग मळोच। तारे शिवाय छेनी जागा जागी रोम रोमेम भरो तारा। ए, हे, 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 केलारू वीणावाळी दोन। ज्ञान भेटे तुझी भेकन। मारी बोबडी बोली फेरा झाले। ए, धरे धरे केलो हमार श्री राम भाई रे। ए, हाय। ताई चले गे, आज वेगे ओन 12 दन। बोल, बोल, बोल। राम पेला कुळ राठोड जेन। हा। देख निभाती तांडेला। बोल, बोल। एक।